मान लो कि हम प्रदेश में बानी तू घरे बाड़ू आ द्वार पर देख लेबू तो का करबू सपना देखो सपना देखो बोलो बोलो कंवरिया में कने आओ आगे बढ़ा सपना देख के कहो हाँ जी कंवरिया में धई के सुतईती रजाई लेखा कामयाईती बोलिया की से कंवरिया में धई के सुतईती रजाई लेखा कामयाईती अभी बहुत गीत सुनावे के बाबा की ई गाना लंबा बा कम समय में जो हम जीते बार बोलू बूझ परेशानी मारती पाला जदी करब नदानी यदि बाहरा रौरा जईती एगो काम करीती का बोलो ओठ लाली रोटी इतहार काम हो हमार ना हमार वाली आई हमारे के दही गुड़ खिया के जतरा बनाई गौनइयो गावे जाई तो कही कि राजा जी बाहरा जतनी दही गुड़ खाली जतरा बन जाई बाकी तहार काम होई ओठ लाली रोटी बोर के खियाईती रजाई लेखा कामयाईती ओठ लाली रोटी बोर के खियाईती रजाई लेखा कामयाईती ओठ लाली रोटी बोर के खियाईती रजाई लेखा कामयाईती गीत बदल गई शिवानी जी उहे कहतारी मेहरारू अरे रह जाई हम बाहर दिवाली न सहारा भले तो कहीं कोनो दिनवा में अरे रह जाई हम भले तो कहीं रह जाई हम बाहर दिवाली न सहारा भले तो कहीं कोनो दिनवा में अरे भले तो कहीं कोनो दिनवा में भले तो कहीं अरे कमर में बमर उठावे बोलमुआ आज ही हजारा के दिनवा में अरे कमर में बमर उठावे बोलमुआ आज ही हजारा के आज ही हजारा के दिनवा में अरे कमर में बमर उठावे गाना के फरमाइश की साउंड के तरफ से हाँ जी चेहरा के दिल के बात पढ़ल जाला कि हई जवान जौन खड़ा बाड़े हमार कौना लाइन से खुश हुई है कौना लाइन से एक लाइन काफी बा अरे जिंदगी में जो हो घोरे लुए जा जिंदगी में जो हो घोरे लुए जा
तो अपना पगला के हई दिलवा काहे तोड़ लुए जा अपना जनुआ के हई दिलवा काहे तोड़ लुए जा अरे दोसरा से नाता जोड़ लुए जा अपना जनुआ के हई दिलवा काहे तोड़ लुए जा अधूरा ना जीवन में हम कोनो काम अधूरा कइले बानी की करो मेहरारू कहते कि राजा जी बाहरा में बालो एही जाए शरीर के का हाल भइल बा बहे पछुआ साना सो भीतरी हार छेबेला तो देह में लेला का करबा कंगाले का को देबो देह में लेला दोलो दोली नस नस बेधेला तो देह में लेला दोलो दोली नस नस बेधेला अरे करबो न के और लली ही और मार दी बाला मसीना में अरे मारती ही बाला मोसिना में अरे मारती ही बाला अरे कमर में कमर उठावे बोलमुआ गई हजारा के दिना में अरे कमर में कमर उठावे बोलमुआ आ गई हजारा के दिना में कमर में कमर उठावे बोलमुआ आ गई हजारा के दिना में अरे कमर में कमर उठावे बोलमुआ आ गई भैया हमार बलिया लीला सवरिया सवरिया नरक में बीत लाए राजा और का कहतरी कि जाड़ भागी कैसे तिवारी जी जबले टंगरी में रहल ना होई तबले जखमी जीतेंद्र जाड़ भगवल ना होई